नहमदुहु व नुसल्ली अला रसूलिहिल करीम अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अस्सलामु अलैकुम। पीरे कामिल चैनल एक और नई ख़ास वीडियो के साथ आपकी खिदमत में हाजिर है। सबसे पहले अगर आपने हमारे चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो आप हमारे चैनल को सब्सक्राइब कर दें और मज़ीद अपडेट्स के लिए बेल आइकॉन बटन को प्रेस करना मत भूलें। आज जो वीडियो लेकर मैं आपके खिदमत में हाजिर हुई हूँ वो एक ऐसी वीडियो है, वो एक ऐसा अमल है इंशाअल्लाह ताला उसको करने वाले के साथ अल्लाह ताला का वादा है। ये ऐसा अमल है जो कि अल्लाह ताला ने आदम अलैहिस्सलातु वस्सलाम पर वही के ज़रिए नाजिल फरमाया और फरमाया कि तुम्हारी उम्मत में जो कोई भी, तुम्हारी औलाद में जो कोई भी इस दुआ को करेगा तो इंशाअल्लाह उसकी दुआ, इस दुआ के तुफैल फ़ौरन कबूल कर ली जाएगी और जो भी ये दुआ करेगा उसके गम और फ़िक्र को अल्लाह ताला दूर फरमा देंगे, उसकी रोज़ी को बढ़ा देंगे, इसके दिल से फ़क्र को दूर कर देंगे, इसको गनी कर देंगे और इसकी तरफ इसबाब रिज़्क़ को मुतवज्जह कर देंगे और इसकी तरफ दुनिया ऐसे ज़लील होकर आएगी अगर चाहे वो दुनिया को ना भी चाहे तो भी अल्लाह ताला उस पर दुनिया को मुसख्खर कर देंगे। ये ऐसा अमल है और ये एक हदीस से भी साबित शुदा है जिसको हुज़ूर अक़दस सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से हज़रत सुलेमान बिन बुरैदा रज़ी अल्लाह ताला अन्हु ने रिवायत किया है। तो दुआ जो है वो बताने से पहले मैं आपसे गुजारिश करना चाहती हूँ कि इस वीडियो को लाइक ज़रूर कर दें और ज़्यादा से ज़्यादा आगे शेयर करें, क्योंकि ऐसे अमल जो कि हदीस से साबित शुदा हों बहुत कम मिलते हैं और ये अमल मेरा नहीं ख्याल कि आज से पहले आपने कभी सुना होगा जो कि एक हदीस से साबित है। इंशाअल्लाह ताला इसको जब आप करेंगे तो जो इस हदीस में जो है वो बयान हुई हैं तमाम तर इसके ख्वास हैं, जो इसकी फजीलत है वो आपको ज़रूर हासिल होगी। हज़रत सुलेमान बिन बरीदा रज़ी अल्लाह ताला अन्हु अपने वालिद से रिवायत करते हैं कि नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया कि हज़रत आदम अलैहिस्सलातु वस्सलाम ने ज़मीन पर आने के बाद बैतुल्लाह का तवाफ़ किया, फिर दरवाज़े के सामने खड़े होकर 2 रकत नफिल नमाज पढ़ी, फिर मुल्तज़िम में तशरीफ़ लाए और ये दुआ पढ़ी। दुआ जो है वो ये है, अल्लाहुम्मा इन्नका तअलमु सरीरती व अलानियती फ़अक़बल माज़िरती व तअलमु मा फ़ी नफ़्सी फ़ग़फ़िरली ज़ुनूबी व तअलमु हाजती फ़आतिनी सूली अल्लाहुम्मा इन्नी अस्अलुका ईमानन युबाशिरु क़ल्बी व यकीनन सादिक़न हत्ता आलमु अन्नहु ला युसीबुनी इल्ला मा कतबता ली व रिज़ा बिमा क़ज़ैता अलैया। ये उन्होंने उसके बाद दुआ फरमाई। अल्लाह ताला ने उसी वक्त हज़रत आदम अलैहिस्सलातु वस्सलाम पर वही नाजिल की कि तुमने ऐसी दुआ की है कि जो कबूल की गई है, तुम्हारी औलाद में से जो भी ये दुआ करेगा उसकी दुआओं को कबूल करूंगा, इसके गम फिक्र को दूर कर दूंगा, इसकी रोजी को काफी कर दूंगा, इसके दिल से फक्र को दूर कर दूंगा, इसको गनी कर दूंगा, इसकी तरफ इसबाब रिज़्क़ को मुतवज्जे कर दूंगा, इसकी तरफ दुनिया जलील होकर आएगी अगर चाहो दुनिया को ना भी चाहे। ये मनासिक जो एक किताब है उसकी जिल्द नंबर 2 और सफ़ा नंबर 71 पर जो है वो ये रिवायत जो हुज़ूर अक़दस सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से जो है मरवी है ये वहाँ पर दर्ज है और अल दुआल मसनून एक किताब है उसके सफ़ा नंबर 441 पर भी ये रिवायत हुज़ूर अक़दस सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से मरवी वहाँ पर भी मज़कूर है। हमेशा मेरी कोशिश होती है कि आपके साथ ऐसे आमाल जो हैं वो आपके साथ शेयर करूँ जो कि हुज़ूर अक़दस सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के बताए हुए आमाल हों। इंशाअल्लाह ताला ये हमेशा मैं इसमें कामयाब रही हूँ। आपकी खिदमत में ऐसे ही आमाल लेकर मैं हाजिर होती हूँ जिसका ताल्लुक़ कुरान पाक से हो, अहादीस मुबारका से हो। ये भी हुज़ूर अक़दस सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का बताया हुआ अमल है, तो मैं आपको मुकम्मल तौर पर इसका तरीक़ाकार समझा देती हूँ। तरीक़ाकार इसका ये है कि आपने 2 रकत नफिल नमाज अदा करनी है, उसके बाद आपने दुआ के लिए हाथ उठाने हैं और ये दुआ जो मैंने पीछे आपसे जिक्र की है उसको आपने एक मरतबा, सिर्फ और सिर्फ एक मरतबा पढ़ना है और उसके बाद जो भी आपकी हाजत है, जो भी आपकी दुआ है, जिस भी लिए आप मांग रहे हैं वो अल्लाह ताला से आपने मांगनी है। अल्लाह के हुक्म से आपकी दुआ, जैसे कि अल्लाह ताला ने हज़रत आदम पर फ़ौरन वही नाजिल की कि जो भी इस तरह से दुआ करेगा
اس کی میں دعا قبول کروں گا، اس کی غم فکر کو دور کر دوں گا، اس کی روزی کو کافی کر دوں گا، کیونکہ انسان کی زندگی میں یا تو حاجات ہوتی ہیں، یا اس کو روزی کے حوالے سے مسئلے مسائل ہوتے ہیں، یا کسی چیز کا غم اور فکر ہوتا ہے۔ تو اللہ تعالیٰ نے وہ تمام تر جو حالات انسان کی زندگی میں آتے ہیں اس کے حوالے سے فرمایا کہ اس کے غم فکر کو دور کر دوں گا، اس کی روزی کے لیے کافی ہو جاؤں گا، اس کے دل سے فقر کو دور کر دوں گا، غنی کر دوں گا، رزق کو متوجہ کر دوں گا دنیا کو، حتیٰ کہ اینڈ میں اللہ تعالیٰ نے فرمایا کہ دنیا اس کے سامنے ذلیل ہو کر آئے گی، گرچہ کہ وہ دنیا کو نہ بھی چاہے تو بھی اللہ تعالیٰ فرماتے ہیں کہ میں اس کے لیے دنیا کو مسخر کر دوں گا۔ تو آج کی اس ویڈیو میں نے آپ سے ایسا عمل شیئر کر دیا ہے کہ میرا نہیں خیال ہے کہ پوری جو ہے وہ زندگی میں نے ایسا عمل نہیں دیکھا ہے جو کہ اتنا بڑا اور اتنا پاورفل عمل ہو، جس کو حضور اقدس صلی اللہ علیہ وسلم نے اپنی امت تک پہنچایا کہ حضرت آدم نے دنیا میں آتے ہی یہ عمل کیا تھا۔ تو انشاءاللہ تعالیٰ آپ اس عمل کو ضرور اپنے عمل میں لائیں، اس عمل کو ضرور آپ کریں۔ انشاءاللہ تعالیٰ میں اس بات کا یقین رکھتی ہوں کہ میرے نبی کی بتائی ہوئی بات اور سب سے پہلے نبی حضرت آدم علیہ السلام کا کیا ہوا عمل کبھی بھی خطا نہیں جائے گا۔ جو بھی اس نیت سے یقین کے ساتھ اس عمل کو کرے گا، اللہ کے حکم سے اس کے تمام تر مسئلے حل ہوں گے، اللہ تعالیٰ اس کے تمام تر مسائل حل کر دیں گے۔ اور میں نے مکمل طور پر اس کا حوالہ بھی آپ کے ساتھ شیئر کر دیا ہے، تو اگر کسی قسم کا کوئی شک خلجان ہو تو آپ ان حوالہ جات سے بھی اس کو دیکھ سکتے ہیں کہ یہ حدیث جو ہے وہ ان حوالے میں ان صفحات پر جو ہے وہ درج کی گئی ہے، تو آپ وہاں سے بھی اس کو دیکھ سکتے ہیں۔ اور اگر آپ کو ہماری یہ ویڈیو اچھی لگی ہے تو اس کو لائک کر دیں اور زیادہ سے زیادہ آگے شیئر کریں تاکہ مزید لوگ جو ہے وہ اس سے مستفید ہو سکیں۔ اور اگر آپ اس ویڈیو کے حوالے سے کوئی سوال کرنا چاہتے ہیں تو آپ ہمیں کمنٹ میں لکھتے ہیں، انشاءاللہ تعالیٰ آپ کی کمنٹس کا تسلی بخش جواب دیا جائے گا۔ اور اگر آپ کسی وظیفہ کی یا عمل کی فرمائش کرنا چاہتے ہیں تو وہ بھی آپ ہمیں کمنٹ میں لکھتے ہیں، انشاءاللہ آپ کی چاہت کے مطابق آپ کے بتائے ہوئے، آپ کے پوچھے ہوئے عمل کے مطابق میں وظائف لے کر ضرور حاضر ہوں گی۔ میری کوشش ہوگی کہ میں مستند اس کے مطابق وظائف لے کر آپ کی خدمت میں حاضر ہو سکوں۔ اور اسی کے ساتھ اجازت ہے، وآخر دعوانا ان الحمدللہ رب العالمین۔ اللہ حافظ۔